अगर आप भी चाहते हैं ऊषा रिकॉर्ड के ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे तो रेड कलर के बटन दबाकर सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना ना भूलें। महाकाल रिकॉर्डिंग स्टूडियो पंडई चौक नरकटियागंज। आइल बाडू नाचे उमर बकाचे, आइल बाडू नाचे उमर बकाचे, ऐसे देखाव जन झूला ना तो धके दबा दी कोनो रसगुल्ला, गोरी धके दबा दी कोनो रसगुल्ला। आइल बाडू नाचे उमर बकाचे, आइल बाडू नाचे उमर बकाचे, ऐसे देखाव जन झूला ना तो धके दबा दी कोनो रसगुल्ला, गोरी धके दबा दी कोनो रसगुल्ला। चढ़ल जवानी लेके नचल कूदी, देखी सामान तोहर होता गदगदी, होता गदगदी, होता गदगदी। चढ़ल जवानी लेके नचल कूदी, देखी सामान तोहर होता गुदगुदी। हमरा के ऐसे ना तू तरसाव, भले तुली हो जवन बहिया में आव, ऐसे ना करो हमरा से कहबो, ऐसे ना करो हमरा से कहबो, हमके बनाव जनी मूला। तोहर दुनु दबा दी कोनो रसगुल्ला है, गोरी दुनु दबा दी है रसगुल्ला। महाकाल रिकॉर्डिंग स्टूडियो पंडई चौक नरकटियागंज। दीपक दबंगी संगे रहन राही, बिना हो चुमा ले ले आज नहीं जाई, बिना हो चुमा ले ले आज नहीं जाई। धर्मेश धमाका संगे रेहान राही, बिना हो लला तो के आज नहीं जाई। राजकुमार प्रेमी काटेले चाहनी, हमरा के दे पुना त मन कैसे मानी। लहंगा उठाव ढोरी देखाव, लहंगा उठाव ढोरी देखाव, नहीं तो मार है खोला ना तो धके दबा दी कोनो रसगुल्ला, गोरी धके दबा दी कोनो रसगुल्ला। आइल बाडू नाचे उमर बकाचे, आइल बाडू नाचे उमर बकाचे, ऐसे देखाव जनी झूला ना तो धके दबा दी कोनो रसगुल्ला, गोरी धके दबा दी कोनो रसगुल्ला।